अलिफ अंब, बे बदक, बे बकरी, पे पल्लो, भे भोलड़ो, ते तारो, थे ठूठ, ते टमाटो, से सवाब, हे थंब, हाय हजाम, हाय खच्चर, जिम जहाज, ये जिभ, नी यज्ञ, चे चंड, छे छठी, झे झिरकी, दाल दुहिल, जाल जर्रो, धाल धोबी, दे डेलर, डे डेला, धे ढग्गो, हे खट्ट, गाफ गदह, गे गिच्छी, गे सिंह, घे घोड़ो, रे रिछ, जे जंजीर, वडीरे माड़ी, सीन संग, शीन सिंह, साद संदूक, जाद ज़ईफ, त्वें तोतो, ज़ुईं जालिम, ऐन ऐनक, गैन गालिचो, फे फानुसो, फेले फीथो, नून नत्थ, ऋण वण, वडो काफ कलम, काफ कुत्तो, लाम लकुण, मीम मोर, वाव वाढो, हे हरण, हमजो काऊ, ये यक्तारो,